न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। पीएम मोदी के दौरा ल लेके मंत्री कवासी लखमा कसिस तंज, कहिस भाजपा ल हराए आत हे मोदी। त उहें लखमा ह रायपुर निवास म सुकमा के गायत्री परिवार के 30 ले जादा आदिवासी ल करवाइस कांग्रेस प्रवेश। आम आदमी पार्टी ह छत्तीसगढ़ म भी एंट्री कर मचाइस सियासी खलबली। बिलासपुर म जनसभा म केजरीवाल दिखाइस ताकत। नड्डा के सभा के तुलना म जुटाइस जादा भीड़। प्रदेश म दूनों राष्ट्रीय दल के गणित बिगड़े के हे आशंका। पूरा प्रदेश म 45,000 संविदा कर्मचारी आज ले अनिश्चितकालीन आंदोलन के करिस ऐलान। नियमितीकरण के वादा पूरा नइ करे ले हे नाराज। 3 जुलाई से 5 दिन तक कर्मचारी अपन-अपन स्तर म करही विरोध प्रदर्शन। बस्तर के कोड़ेनार इलाका एनएच 30 म पलटिस डीजल से भरे टैंकर। टैंकर पलटत ही आसपास के लोगन अउ राहगीर मन लूट लिहिन हजारों लीटर डीजल। ये घटना ले नेशनल हाईवे म घंटों तक लगिस जाम। बलौदाबाजार पलारी थाना क्षेत्र के कौड़िया गांव के डबरी किनारे मिले युवती के लाश मामला म होइस खुलासा। युवती के प्रेमी ही करे रहिस हत्या। शादी करे साथ निकले रहिस दूनों, लेकिन रास्ता म विवाद होय म युवक ह लड़की ऊपर रॉड ले हमला कर हो गइस फरार। मामला म पुलिस ह आरोपी दिनेश सेन ल कर लिए हे गिरफ्तार। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र के सूर्या विहार म दिन दहाड़े कार सवार युवक मन करिन फायरिंग। मामला म कार्रवाई करत पुलिस ह एक नाबालिग समेत तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। कार अउ एयर गन करे गइस जब्त। बीजापुर कुटरू थाना क्षेत्र म बीजेपी जिला उपाध्यक्ष अउ वैद्य कमलेश मंडावी ऊपर होइस जानलेवा हमला। भतीजा के झाड़ फूंक करवाए आए शख्स ह चाकू ले करिस कई वार। हमला म कमलेश बुरा तरह होइस घायल। जांजगीर चांपा जैजेपुर थाना क्षेत्र के हरदीडीह म एक नवविवाहिता के कूलर के करंट के चपेट म आए ले होइस मौत। मृतिका राधा भारद्वाज के 4 महीना पहिली होए रहिस शादी, पोछा लगात बेरा होइस हादसा। मनेन्द्रगढ़ के झगड़ाखांड थाना क्षेत्र म दोस्त मन संग जन्मदिन मनाए गए नाबालिग के हसदेव नदी म डूबे ले होइस मौत। त उहें बिलासपुर के कोनी थाना क्षेत्र म ट्रेलर अउ ट्रक म जबरदस्त भिड़ंत होए ले ट्रक ड्राइवर के होइस दर्दनाक मौत। कवर्धा म बेलगाम अज्ञात गाड़ी ह एनएच 30 रायपुर जबलपुर मार्ग म किसान ल रौंद के छीन लिहिस जिंदगी। किसान नांगर लेके खेत ले लौटत रहिस घर। पिपरिया थाना के ग्राम इंदौरी के हे घटना। फिलहाल मामला के जांच म जुटिस पुलिस। दुर्ग मोहन नगर थाना क्षेत्र म फर्जी ईडी अधिकारी बन के करोड़ों रुपया के ठगी के घटना ल अंजाम देवइया ऊपर पुलिस कसिस शिकंजा। ठगी करइया सात आरोपी ल करिस गिरफ्तार। आरोपी मन ल दुर्ग पुलिस मुंबई ले ट्रांजिट रिमांड म लाइस छत्तीसगढ़। बीते मंगलवार के दुर्ग के राइस मिलर विनीत गुप्ता के ऑफिस म आरोपी मन फर्जी ईडी अधिकारी बन के करे रहिस ठगी। जशपुर सिटी कोतवाली क्षेत्र म युवक ह चलत बस म महिला ले करिस छेड़छाड़। महिला ह फोन कर अपन परिजन ल घटना के दिहिस जानकारी। एखर बाद मौका म पहुंच परिजन मन युवक के जम के करिस पिटाई। फिलहाल छेड़छाड़ करइया युवक के मित्र ल हिरासत म लिहिस पुलिस। कोरिया म एक महिला पटवारी के रिश्वत मांगे के आइस मामला। रिश्वत मांगे के ऑडियो भी होए हे वायरल। अमका क्षेत्र के हल्का पटवारी द्रौपदी सिंह के हे ऑडियो। अमका निवासी विकास साहू कलेक्टर ले करे मामला के शिकायत। महिला पटवारी ऊपर 10,000 मांगे के हे आरोप। एसडीएम कहिस, जांच के बाद होही कार्रवाई। छत्तीसगढ़ के किसान अपन खेत के देखभाल अउ जैविक कीटनाशक छिड़काव बर 7 करोड़ रुपया के खरीदत हे हेलीकॉप्टर। किसान राजाराम त्रिपाठी कोंडागांव जिला के हे निवासी। राजाराम हॉलैंड के रॉबिन्सन कंपनी के R44 model helicopter करिस बुक। हेलीकॉप्टर उड़ाए बर ओखर बेटा अउ छोटे भाई पायलट ट्रेनिंग बर जाही उज्जैन स्थित एविएशन एकेडमी। प्रदेश म आज से फेर बारिश के दौर होवइया हे शुरू। उत्तर अउ दक्षिण छत्तीसगढ़ म पाछू 2 दिन ले मानसून के गतिविधि थमे के कारण मौसम हे साफ। मध्य छत्तीसगढ़ म हफ्ता भर ले नइ होए हे बारिश, एखर ले बाढ़ गए हे दिन के तापमान अउ उमस। मौसम विभाग के मुताबिक आज ले कई जगह म हल्का बारिश होए के हे संभावना, जबकि मंगलवार ले अच्छा बरसात के हे आसार। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।